में कोरोना सबब 40 ॼणा फौत केसनि जो गॾियल अंग 2700 खां मथे थी वियो। अमरीका में 2,77,475 मुतासिर। लाड़काने जे करतीना सेंटर में रखियल 34 ज़ाइरीन जी रिपोर्ट क्लियर। ईरान खां आयल 34 ज़ाइरीन खे रिपोर्ट क्लियर अचण खां पोइ घर वञण जी इजाज़त ॾिनी वई आहे। हालानी शहर में मुकम्मल लॉकडाउन जो सिलसिलो जारी आहे। लॉकडाउन सबब पोहरियत परेशान आहिनि ऐं बस वारनि जी मदद जा मुंतज़िर आहिनि। ऐं जरवार में सिंध हुकूमत जे ऐलान बावजूद भट्टे मालिक भट्टो खोले छॾियो। जरवार वेझो महर भट्टे मालिक सरकारी हुकुम खे हवा में उॾाए छॾियो। जरवार वेझो महर वाह ते 5 खां मथे सिरनि जा भट्टा मालिकनि सरियाम खोले छॾिया आहिनि, जॾहिं त कानून लागू कंदड़ इदारा ख़ामोश तमाशाई बणियल आहिनि। ख़बरुनि ऐं न्यूज़ अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो फास्ट